कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। उमे आगल बा दादा हमार हो, उमे आगल बा दादी हमार पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। आज हमनी के जुटान भइल बा दिल्ली के एक होटल में बानी सन और होटल में इकट्ठा भइला के मकसद ई बा कि हमनी के साथे अंतर्राष्ट्रीय दीदी सरिता बुद्धू जी बाड़ी जे मॉरिशस भोजपुरी इंस्टीट्यूट के चेयरपर्सन है, भोजपुरी स्पीकिंग यूनियन के चेयरपर्सन है मॉरिशस के, और दीदी बिहार और झारखंड दौरा के बाद आज दिल्ली पहुंचली है। तो यही भागम भाग में थोड़े सा टाइम हम ले ले बानी दीदी से जी। तो आज दीदी से बात कही जाई और ये बात बहुत औपचारिक नहीं है, बिल्कुल अनौपचारिक तरह से। दूसरा साइड हमारा नाम के मनोज भाऊ जे कवि एंकर साहित्यकार बैठल बनन, हमार छोट भाई हवन, वो बीच बीच में संवाद में शामिल हुई। हमने मिल के वो बतकही कही जाई ये अनौपचारिक रूप से बा, रोवा बड़ा मजा आई हमारा, ये उम्मीद बा। का बाबू जी एकदम बढ़िया। आपने सब देखला के बाद जहाँ वीडियो अपलोड हुई वहाँ सवाल करी, अपन जिज्ञासा लिखी, तो ओकर भी जवाब हमनी के देव जा। हमनी के बुझाई तो जवाब देव जा, ना बुझाई तो दीदी से पूछ के देव जा। हमनी के मकसद ही बा कि जनरल बातचीत होत रहुआ कितना इन्फॉर्मेशन दी जा कि 7 समुंदर पार मॉरिशस में भोजपुरी खातिर अब तक का भइल बा। एकरा अलावा दीदी चूँकि 40-45 को देश में गइल बानी वहाँ पर भोजपुरी के लेके, जितना गिरमिटिया कंट्री बा, फिजी, गुयाना, सूरीनाम, ट्रिनिडाद, टोबैगो, सब जगह दीदी गइल बानी कार्यक्रम में। तो वहाँ भी का गतिविधि चलत रहल बा, का चलता, का योजना बा, ऊपर भी हमनी के बात करब जा। लेकिन पहले तो गाना से शुरुआत हुई कि पहले जहाज यहाँ से निकले कलकत्ता से भवानीपुर डिपो से, तो कौन गीत के साथ बढ़ल गाना, वही गीत से हमनी के यात्रा के बातचीत शुरू करते हैं दीदी। अच्छा। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। उमे आगल बा दादा हमार हो, उमे आगल बा दादी हमार पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। उमे आगल बा रामायण हमार हो, उमे आगल बा गीता हमार, उमे आगल बा पुराण हमार हो, उमे आगल बा कुरान हमार पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। उमे आगल बा साड़ी हमार हो, उमे आगल बा धोती हमार, उमे आगल बा पगड़ी हमार हो, उमे आगल बा हरवा हमार पंवरिया धीरे चलो। कलकत्ता से छूटल जहाज पंवरिया धीरे चलो। दीदी हम लोग प्रवासी घाट पहुंच गए जहाज से चल के, अब वहाँ क्या रूप देखने को मिल रहा मॉरिशस में? हाँ, कब दीदी हम लोग किस साल में गए थे, दर्शकों को बता दीजिए। 2 नवंबर 1834 1834 जहाज
पानी के जहाज पहुँचलक जे हुगली नदी से, गंगा नदी से कलकत्ता में, और वहाँ पहुँचलक 2 महीने के, यानी उस समय स्टीमर रहल, सेलिंग शिप रहल, पाल वाला जहाज, वो में गए स। और 34 गो रहल, 34 गो जोन कि गिरमिटिया, गिरमिट करने के मतलब है गिरमिटिया कैसे बनल, वो एग्रीमेंट साइन करलक। अंग्रेज लोग के समय रहल, अंग्रेज कलकत्ता में अंग्रेज हुकूमत करत रहल भारत पर, तो वो ले गए सब कॉलोनीज में जहाँ पर चीनी के देश, जहाँ चीनी के रोपल जात रहल। ये बहुत ही एगो लंबा कहानी है। इंडस्ट्रियल रिवॉल्यूशन जब होता है यूरोप में, वो लोग के चीनी ज़रूरी रहल, तो सगरो देश में जहाँ जहाँ एकर गन्ना के खेत बनत रहल, और या कॉफ़ी चॉकलेट आदि बनावल जात रहल, कोको बनावत रहल, तो उस सब देशवन में मजदूर कि गुलामी बंद हो गए। अब जब गुलामी बंद हो गए, जो अफ्रीका देश से ले जात रहल, तो अब तो लोग कहे कि साहेब लोग कहे अरे का होई, हमनी तो तबाह हो जाए स, कैसे हमनी के गन्ना के कारखाना कैसे चली, हमनी के पैसा कैसे आए, हमनी के वेल्थ, हमनी के जो बनावत है जहाँ हमनी के ज़मीन से जो मजदूर लोग फ्री में मुफ्त में, तो ये एगो रास्ता देखलन सा कि कॉन्ट्रैक्ट पर वो लोग जो ज़मीन से बहुत ही सटल होवन सा, बहुत ही जीव लगा के काम करेन सब, और मेहनती जोन बाटे, मेहनती जोन बा औसन आदमी के वो लोग देखलन सा है जा पर कलकत्ता में। और जाके ऑबसनट एंड कंपनी एगो कंपनी रहल जेकर कारोबार चलत रहल मॉरिशस में, और जहाँ कलकत्ता में भी ओकर कारोबार चलत रहल। और वो ओकरा कोई बोलक, सलाह दिलक कि जो ये लोग के देखिए, छोटा नागपुर से पहला 34 गो एगो माने एक्सपेरिमेंट के बोला चला। हम 1 मिनट रोका तनी। हाँ 1834 ई हो गए 2023, हाँ। 189 साल, 189 ईयर्स, 189 साल, 189 साल के कहानी बा। हमनी के आधा घंटा 40 मिनट में कहे के बा, संक्षेप में निचोड़ अब तो तोरा इतिहास में देवा थे हमनी के उहो जाने के बा, खास करके भोजपुरी में बात करतन जा, तो अपना भोजपुरिया व्यूअर्स की हो बताओ कि मॉरिशस में भोजपुरी कैसे बचल 189 साल के बाद भी, ये पीढ़ी में का बचल बा, ओकर यात्रा कैसे भइल, का वहाँ काम भइल। और वह बतैनी है कि गिरमिट काहे एकर गिरमिटिया नाम पड़ल, एग्रीमेंट बनल। पहले मॉरिशस में गए जी, हाँ, पहले मॉरिशस में गए सा, और हौजा जब ठीक पड़ल उ लोग के, तो दूसरा देश में भी, ट्रिनिडाद, सूरीनाम, गियाना, दक्षिण अफ्रीका, फिर बाद में फिजी, वहाँ पर वही एक्सपेरिमेंट के वो लोग बढ़ेलन जा। तो ऐसे हमनी के मॉरिशस देश में मान लो 189 साल हो गए। 100 मनोज भी याद हुई जब 100 हमनी के गए 2014 में 180 साल 180 साल मनैले रही जा। और श्रीमती सुषमा स्वराज जी आए विदेश मंत्री जी के वहाँ पर चीफ गेस्ट रहलन। जो 5 गो भाषा बा, अंग्रेजी, हिंदी, फ्रेंच, क्रियोल, लेकिन वहाँ भोजपुरी, चाइनीज भी बा, हाँ, मंdarin। दीदी के वजह से वहाँ पर अंतर्राष्ट्रीय भोजपुरी महोत्सव भई। हम चाहे कि दीदी सूचना सब दर्शक लोग के दे दे कि फिर दीदी के वहाँ नेतृत्व में अगला साल अप्रैल में हाँ मॉरिशस सरकार के तरफ से घोषणा भइल बा। ये घोषणा होल बा मॉरिशस सरकार के, मान लो जो हुकुम करेला प्राइम मिनिस्टर जी प्रवीण कुमार जगन्नाथ ने ऐलान करलन 2 नवंबर ही के हमने के जब प्रवासी दिवस मनावल जाता प्रवासी घाट पर, तो वो कहलन कि आवत बरिस अप्रैल महीना में अंतर्राष्ट्रीय भोजपुरी महोत्सव मनावल जाए मॉरिशस में। किसी बड़ी बात बाटे। चलिए तो रउआ लोग के न्योता बा दीदी के तरफ से, हिंदुस्तान से, या हिंदुस्तान ना हिंदुस्तान के बाहर भी जितना देश बा जहाँ लोग भोजपुरिया बा, वो सब लोग के स्वागत बा।
अप्रैल महीना में अगला तो साल। तैयारी हुआ जहाँ जहाँ बाटे कलकत्ता बाटे अपन जहाज के तैयार करके एक आओ मतलब दीदी मॉरिशस में भोजपुरी के भी लंबा यात्रा हो गई 189 साल हो गए। हाँ, अरे वो तो प्राइम मिनिस्टर वही दिन ये भी ऐलान करलन कि अब से जनवरी से जे बैठका में जहाँ पर ही औपचारिक रूप से पढ़ाई अपन मान रीत रिवाज अपन ह्यूमन वैल्यूज आदि जैसे परिवार में कैसे जिए के कैसे रहे के रहन सहन ये सब सिखावल जाता है। पहले वो बैठका में हिंदी भी पढ़ावल जाता है। अब वो बैठका में हिंदी के साथ साथ जे भोजपुरी भी पढ़ाए तो वो मास्टर के सरकार ओके पेमेंट करी मानदेय दी अलग से मानदेय अलग से। बहुत फिर वाह, ये तो बहुत ओकर अच्छा अलावा बात बहुत बढ़िया। प्राइमरी स्कूल में भी शुरू होए और वो प्राइमरी स्कूल में कैसे जैसे कि हिंदी के साथ साथ वो लड़का के जानल जाए कि अब हम जात हैं तो हिंदी में का कैसे बोलबा मैं जा रहा हूँ तो लड़का जानी जब मैं जा रहा हूँ पढ़ रहा है या पढ़ रही है तो ओके मास्टरनी से की बोले कि भोजपुरी में कैसे बोलल जाला तो लड़का बोली हम जात हैं हम जात हैं हम तो वो इस तरह से लड़का जाने की खाली हमार दादी नानी के भाषा नहीं है, हमार मास्टर भी मास्टरनी भी बोला था, गुरुजी और बहन जी भी बोला था। और ओकर साथे खेल पहेली कहावत खिस्सा और जाने ला कि मॉरिशस में ढेर खिस्सा बाटे जो दादी नानी लोग दादा लोग बोलते आलो वंजा। और मॉरिशस में भी खिस्सा बन गए बाटे जैसे मुड़िया पहाड़ की कहानी, गंगा तालाब पर कहानी बाटे कि परी तालाब, और इस प्रकार से अनेक खिस्सा बनल बाटे। चलिए हमने के 4-5 गो धारा में मनोज भैया बात कही जाए जानल जाए दीदी कि हमने के 4-5 गो धारा में बात करके मैक्सिमम इंफॉर्मेशन चाहतन जा कि नया पीढ़ी के दीदी से लेके दे दिहल जाए। एगो तो भोजपुरी के पढ़ाई लिखाई मॉरिशस में अब तक का भइल बा, कहाँ तक चल गई, संगीत के क्षेत्र में मतलब साहित्य के क्षेत्र में, संगीत के क्षेत्र में, फिल्म टेलीविज़न आदि के क्षेत्र में, एक अलावा लोग के लेते गांव में का होता कि नया पीढ़ी में होके। तो सबसे पहले दीदी हमने के जानल चाहब जा एजुकेशन पढ़ाई लिखाई कब शुरू भइल। एगो बड़ा अच्छा बात रुआ बताइए कि प्राइमरी लेवल पर शुरू होता, हमने के यहाँ एमए में उल्टा पढ़ाई होता, पहले एमए शुरू होता पीएचडी होता, अब प्राइमरी नहीं खे। हाँ मॉरिशस में भी हाँ। मॉरिशस में कई लोग जैसे कि डॉक्टर अरविंद विशेषर आप जाने ला महात्मा गांधी संस्थान के भोजपुरी डिपार्टमेंट के डायरेक्टर के इंचार्ज हवन। और कई लोग दर्जने लोग पीएचडी कर ले बा भोजपुरी पर मॉरिशस में। और कई लोग अपन मॉड्यूल के एक मॉड्यूल लेके चाहे हिस्ट्री पढ़ता यूनिवर्सिटी ऑफ मॉरिशस में या एंथ्रोपोलॉजी या कोई भी मार्केटिंग, तो उन लोग के बोला जाला जा कर के सरिता बुद्धू से भेंट करा भोजपुरी स्पीकिंग यूनियन में कि एक मॉड्यूल भोजपुरी में भी करा। तो ई प्रकार से और फिर ये सब होवत रहल। तो हम लोग देख ली जा कि जब तक कि स्कूल में बच्चा वो ना पढ़ी कि काहे सब भाषा पढ़ावल जाता, हिंदी भी पढ़ावल जाता, तमिल तेलुगु मराठी अंग्रेजी फ्रेंच संस्कृत अरबिक, तो भोजपुरी नहीं बा। काहे कि हौजा के लोग पहले हिंदी के बढ़ावा दिलन सा। अब जब घूम के पीछे देखो तो कि भोजपुरी छूट गए। तो भोजपुरी अब एक और इतना महत्व आवता दुनिया भर में, फिल्म बा टेलीविज़न बा, कितना कवि लोग बा कितना लेखक बा। तो ये भाषा बहुत ही प्राउड बाते। तो हमने देख ली सकी चाहेला स्कूल में आने के तो मंत्री जी से मिल ली जा, प्राइम मिनिस्टर जी के लिख ली जा, मेमोरेंडम भेज ली जा। पूरा मॉरिशस देश के जो बड़ा बड़ा सोशो कल्चरल ऑर्गेनाइजेशन बा संस्था बा वो सब के नेता एगो मेमोरेंडम सही करके प्राइम मिनिस्टर लोग के हमनी भेज ली जा कि हई भाषा के बहुत महत्व। हमनी के मातृभाषा जैसे क्रियोल भी बा वैसे भोजपुरी भी बा मातृभाषा लिंगा फ्रैंका मॉरिशस के। तो जब ले लड़का नहीं पढ़ी स्कूल में वो का जानी कि ओकर महत्व का बा। तो यही प्रकार से अब सरकार देखलक और यूनेस्को भी बोलेला
काहे के हमनी के गीत गवाए संस्कार गीत जोन बा मॉरिशस सरकार ओके यूनेस्को में भेजलक, ओके मान्यता प्राप्त होल बा 1 दिसंबर 2016 में। तो हौजा पर ही जब यूनेस्को बोलेला कौन एकर आधार कौन है गीत गवाई के, कौन भाषा में गवाला, दादी दादी पुकारिला, दादी नहीं बोलेला कि सांझ भइले संझा घरे घरे घूमे कही मोरे सांझ मनायो जी। ऐसन ऐसन सैकड़ों गीत बा मॉरिशस में, संस्कार गीत बा जोन के गीत गवाई गिटारिन लोग ओके बचा के ओके जोगा के अपन सारी अचरा में रखले बाहर सा। तो ये अब यूनेस्को में जब चल अब सुरक्षित, अब खाली मॉरिशस के ना बा, अब दुनिया भर के मानला अमानत हो गल बाटे, द इंटेंजिबल कल्चरल हेरिटेज ऑफ ह्यूमैनिटी। अब जब ये बात यूनेस्को पूछेला कौन भाषा में तू लोग ये गीत गावेला, तब लिख के दोषिए में हमनी के पढ़ल, लिख के देवनागरी में बोले कि भोजपुरी। तो भोजपुरी कौन भाषा है, पढ़ावल जला स्कूल में, तब बोले कि आवत जन पीढ़ी में न्यू जनरेशन आपके ओके ट्रांसमिट चाहेला करे के, और एक ट्रांसमिट करे के वो भाषा के चाहेला पढ़ाई के, औपचारिक रूप से अनौपचारिक रूप से, चाहे बैठका में पढ़ावा और चाहे फॉर्मल एजुकेशन में स्कूल सिस्टम, तो वही सरकार ओके आना था स्कूल में। चलिए हमने एक एक चीज पे बात कर जा जो पता रहे सिनेमा की का स्थिति बा मॉरिशस में, भोजपुरी फिल्म कोनो बनल बा? अनेक फिल्म बनल बा भोजपुरी में, एगो तो गीत गवाई एगो फिल्म ऐसे एक जना बनैलन ननकू जी और वो फिल्म फीचर फिल्म बनैलन, उमें फ्रेंच भी बा, क्रियोल भी बा और भोजपुरी भी बा। लेकिन भोजपुरी भी बा कि मतलब वो एक जना पढ़ के आवेला फ्रांस से, तो तनी ओकर विचार उचार बदल गए बा, लेकिन जब आवता मॉरिशस में तो देखा था हमर भोजपुरी के गीत रिवाज कैसे बच के रहल बा, तो माना उसे बहुत प्रभावित होवेला। और इस फिल्म के पटना में भी अवार्ड मिलल बा और अन्य जगह पर भी पुरस्कार भी मिलल बाटे। और इस प्रकार से हर साल हमने मॉरिशस फिल्म इन डेवलपमेंट कॉर्पोरेशन के भोजपुरी स्पीकिंग यूनियन एगो कंपटीशन चलावेला कि शॉर्ट फिल्म कंपटीशन, ताकि लड़का लोग, युवा लोग और जनरल पब्लिक भी भोजपुरी के जानी पहचानी, ओकर स्क्रिप्ट साकी लिखे और ओके अवार्ड। एक हम थोड़ा सीरियस नोट पर इसे शॉर्ट फिल्म बने लगल, अभी टाइम नहीं ये कंपटीशन के चूंकि थिएटर से जुड़ल हैं, सिनेमा से जुड़ल हैं, हमके याद है कि हम 25 साल पहले दीदी से मिलनी तब शीत बसंत नाटक लेके बिहार में आई रहनी, भारतीय नृत्य कला मंदिर में ओकर मंचन हुई। और संबंध थिएटर से बा, टेलीविजन से बा, सिनेमा में बा। जैसे भारत में भोजपुरी फिल्म बनता या जैसे पहला कंप्लीट फिल्म बनल गंगा मैया तोहे पियरी चढ़ाइबो, वैसन कोनो फीचर फिल्म मॉरिशस में बनता या बनल बा? बनता और हमने सोचत है जाकि महोत्सव खातिर एगो ऐसा फिल्म बनावब जा गिरमिटिया पर, ये जोन इंडेंचर लेबर रूट जोन बाटे मॉरिशस फिल्म डेवलपमेंट कॉर्पोरेशन ई पर सोचता। और ये भी खुशी के बात है कि हमने लगे तो 2013 से 24 घंटा रोज लगातार भोजपुरी चैनल चलेला। याद हमनी के गए रंजा तो बोला के इंटरव्यू भई रहे एमबीसी मॉरिशस ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन में भोजपुरी के अलग चैनल, अलग चैनल। और 2 साल पहले प्राइम मिनिस्टर अनाउंस करलन कि समाचार तो हिंदी में चलेला, अंग्रेजी में चलेला, फ्रेंच में चलेला, क्रियोल में चलेला, भोजपुरियों में रोज समाचार चलेला। अब दीदी राउर एक तो किताब बहुत फेमस भई रहे अंग्रेजी में कन्यादान जी, ओकरा बाद रुआ भोजपुरी में लिखनी की भोजपुरी सीखी। तो लिखा भोजपुरी पढ़ा भोजपुरी सीखा जी, तो एगो बहुत बढ़िया मूवमेंट रहल। पुस्तक पे बा, अरे पुस्तक बात पुस्तक भी हमनी के देखावल जाई, पहले बातचीत हो जाए अंत में सब। तो एगो बहुत बढ़िया मूवमेंट रहल जी, जे भोजपुरी ना जानत रहे या जेकर ना शौक रहे वो पुस्तक लेके पढ़ल, वो जाके लोग हमारा बतावल कि बहुत कारगर पुस्तक बा।
अब और कदम कोना दिशा में चल रहा बा, अब का लियाओ के विचार। और एगो अभी हाल तो हाल फिलहाल में पिछला साल लोकार्पण भइल दीदी के किताब गीत गवाई। गीत और ओकरा के लोग कहता बड़ बड़ विद्वान की गीत गवाई इज द एक्सटेंशन ऑफ कन्यादान। कन्यादान का ही विस्तार है। उनमें कन्यादान भइल पूरा में संस्कार गीत बा जौना के चलते भोजपुरी यूनेस्को में पहुंचल। जी। हम चाहे थोड़ा सा किताब के बारे में बता दी लोग के कन्यादान के बारे में थोड़ा सा और थोड़ा सा गीत गवाई के बारे में। ऐसे है कि हम जब भारत आइला त तनी मनी गीतवन सुना देला। हम तक गायिका ना है लेकिन सुना देला, लोग कहेला सा तो फिर कैसे गवाला गिटारी लोग के ह कैसे बचा के रखले हवन जा। लेकिन हम देखली कि ज़रूरी बा कि वो महिला लोग जोन ई गीत के जोगा के बचा के रखले हवन जा, उ लोग के एक दिन एगो यात्रा करावे के भारत में। तो हमली सब अपन भार पर 25 गो गिटारिन लोग हमारे संगे जेकर लीडर बाटे। और वो हम स्कूल खोल ली मॉरिशस में, एगो स्कूल खोली कि जोन अपन दादी नानी से सीखले रहलन सा छोटा अवस्था में, वो दूसर का महिला लोग के भी सिखाए के। अब वो लोग के जब एगो स्कूल हो गल पिछिगाफरी में तो 51 गो स्कूल 10 साल में। और ओकर हेड जोन बाटे श्रीमती रीता पुनित जी। हम बोली रीता जी चला भारत चला और एक प्रोग्राम बनैली जा अंतर्राष्ट्रीय सहयोग परिषद से। और 12 गो जगह पर हमने प्रोग्राम जब वो देखले सकी ऐसन गीत अभी ले बा मॉरिशस में। और हमके बोलल गया कि एगो रिसर्च पेपर लिख दा। जब रिसर्च पेपर लिख ली तो अंतर्राष्ट्रीय सहयोग परिषद के डायस्पोरा और रिसर्च सेंटर जोन बाटे हो जा पर श्री अनूप मुदगल जी फॉर्मर एम्बेसडर रहलन मॉरिशस में, और श्री नारायण कुमार सिंह जी और हौजा अंतर्राष्ट्रीय सहयोग परिषद के जो हवन जा गोपाल जी हवन। तब बोलन जे कि ई तो एगो पुस्तक बाटे, काहे ना एगो पुस्तक लिख दा। तब जब अब तक लिखे लगली खोज कर ली कि जोन हमेशा से लोक धारा में चलत रहल बहत रहल लोकगीत, अब ओके पुस्तक में यानी कि साहित्य के रूप में अब तो पढ़ल हिस्ट्री पर जाके कैसे अनलन सा वो गीत, कैसे ओके बचा के रखलन सा, कैसे कौन कौन गीत कब सुनाला कब गावल जाला, उस सब के लिखत 4 साल हमर हो गए। अब कोविड रहल उस समय 2019 से अली सा, जब कोविड के फ़ायदा उठा करके घर में बैठल रही और हमारे लगे ढेर पुस्तक बाटे भंडार बा। तब रिसर्च के अच्छा रहल रेफरेंस कर ली और कोई शब्द उस सब गीतवन में आज के आधुनिक मान लो बोली में नहीं बा। अब हमके पड़ता फ़ोन करे के संध्या सिन्हा जी के फ़ोन कर ली, डॉक्टर सनिया सिन्हा के, डॉक्टर ज्योति दास जी के फ़ोन कर ली। और उ लोगों के भी उतना सब भंडार नहीं खे क्योंकि 200-300 साल के भोजपुरी वोकाबुलरी है। तो उस सब के लेके तब कौन कौन पुराना पुस्तक जन बा भोजपुरी अकादमी हमके दे रहल 1983 में। वो पुस्तकवन में जब खोज कैली तो औसन गीत के मान ला समतल बाटे रेफरेंस मिलल और वही शब्द बाटे उमें। तो बहुत अच्छा लगल, तो उस सब के रेफरेंस हम दिली उमें। मनोज भैया भले वो किताब कोरोना के बाद 4 साल में लिखाई हुई लेकिन उनमें 40 साल के अनुभव बा। दोसर चीज देखी वो गीत गवाई के मतलब ही हो गई कि लोक से जुड़ल वो सारा लोक परंपरा संस्कार गीत। अब भोजपुरी दरअसल लोक के भाषा सही बात, यही से कजल के हिंदी से भी पुरान बा कि हिंदी बनल, भोजपुरी तो नेचर के भाषा प्राकृतिक भाषा बहुत साल से चलत। वो तो मान लो पाली के बाद संस्कृत के बाद जो भाषा चलते आल बाटे वो है भोजपुरी, मगही, मैथिली सब भाषा। और 2 गो जन बर्निंग इशू सवाल हमनी से पूछल जाला, दीदी आपसे सबसे ज़्यादा पूछल जाला। जहाँ दीदी जाइले तब दीदी मॉरिशस के, लेकिन दीदी से भी लोग सवाल पूछ देला कि 8वीं अनुसूची में क्यों नहीं आ रही, कब आएगी, अक्सर सवाल। और दूसरा यहाँ के अश्लीलता पर गीतन के जौन के 25-30 साल में शुरू पनपल बा। आ दोनों के जवाब दीदी काम से दे देली कि देखा अच्छा गीतन के लेके हम यूनेस्को में पहुँच गई।
यूनेस्को में पहुंचला के मतलब कि भोजपुरी पूरा विश्व विश्व में पटल पे आ गई। पटल पर एगो अपना अटल बा। दावा के साथ अटल बा स्थापित हो गई। सही बात आ बा। दोसर 8वीं अनुसूची के तो इहो हो गई कि देखा मॉरिशस जहाँ इंडिया से गई भोजपुरी मॉरिशस 190 साल 89 साल पहले आ जाके वहाँ गवर्नमेंट खुद भी बनल आ भाषा के भी सरकारी बना देलस, हाँ, भोजपुरी स्पीकिंग यूनियन भी बना यूनियन भी है। बन गई। तो अपना यहाँ के अगर हमने के बात लोग सुना था, यहाँ के पार्लियामेंट तक बात पहुंचा था, नेता लोग तक बात पहुंचा था, तो इहो बात पहुंचे कि भाई भारत में भी जो इतना साल से ही मांग बा ओकर हक भोजपुरी के भोजपुरी तरसता समझ ला। ना ये लोग समझेला कि भोजपुरी 8वीं अनुसूची में आए तो हिंदी के नुकसान होई, कभी नहीं। बल्कि हमने मॉरिशस में बोलीला सर कि जे भोजपुरी रही तो हिंदी भी बची। सही बात बा। हाँ, और भाषा गए तो संस्कृति भी गए, और संस्कृति भी गए तो तू माना नरकुन में पहुंच गएला, खत्म। तो यही से भाषा बहुत जरूर, वही से यूनेस्को इतना जोर देवेला भाषा पर कि है भी एगो इंटेंजिबल कल्चरल हेरिटेज बाटे। तो दीदी हम वो लोग से कह दी जे हिंदी बचाओ मंच बना के भोजपुरी के विरोध करत रहल बा कि दीदी हिंदी, फ्रेंच, क्रियोल, अंग्रेजी, बंगाली, भोजपुरी, बंगाली 6-7 गो भाषा के साहित्य से, वो भाषा से जुड़ल मानी बोलल बतियावल में लिखल आ उ जे 40-45 को देश घूमल बा, लगातार घूमता, जेकर जीवन यायावरी बा, उहो कहता कि भोजपुरी कइला से हिंदी समृद्ध हुई, ओकर प्रतिष्ठा बढ़ी। तो ई बिना मतलब के यो बात बा। फिर विश्व हिंदी सम्मेलन के कार्यालय मॉरिशसे में बा। हाँ। दीदी के औजा उठल बैठल बा, भोजपुरियों में बा। तो दीदी के नहीं पता हाँ कि भोजपुरी अइला से हिंदी के नुकसान बा, ऐसा नहीं खे बा, लेकिन लोग फैलौले बा। ना ना ना, हिंदी के भोजपुरी से हिंदी और समृद्ध हो जाए, और समृद्ध हो जाए, और वो और विकसित हो जाए। हमनी के भारत के प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी भी बोले रहलन भोपाल में जब अंतर्राष्ट्रीय हिंदी विश्व हिंदी सम्मेलन हो रहा कि सब भाषा के लेके आना हिंदी में, तमिल से ला, तेलुगु से ला, मराठी से ला, गुजराती, वो हिंदी बहुत समृद्ध हो जाए। काहे कि वो सब भाषण के जोन रहन सहन के जीवन बा, ओकर जोन जोन माना पहेली बा, जोन महोरा बाटे, मुहावरा बाटे, लोकोक्ति बा, वो सब जब आए हिंदी में तो हिंदी तो और समृद्ध भी हो जाए। मान लो कुएं के एथी में नहीं रही, वो बहुत विस्तृत हो जाए, विस्तार। और तो इस प्रकार से भोजपुरी भी तब मान लो हम बोली ला तोरा सूरीनाम में जो भोजपुरी बतियावल जाला वो तनी ज़्यादा ब्रज आदि बाटे उमें अवधि बा, तो वो कहेला सरनामी हिंदी। ओके, वही है जो भाषा बोलत है जा भोजपुरी। मॉरिशस में भी 36 गो डिस्ट्रिक्ट से के भोजपुरी गल बाटे हो जा, लेकिन सब एगो भोजपुरी बन गल बा। इतना मॉरिशसी भोजपुरी बन गल बा। अब भोजपुरी ही हिंदी के आधार बा मॉरिशस में, के हिंदी के अनलक मॉरिशस में आगे जे भोजपुरिया लोग हम लिख लेने कि भोजपुरी के पीठ पर चढ़ के हिंदी मॉरिशस पहुंचल, वही पे सवार है। लोग के भाषा मजदूर बन के गए लोग, भाषा भोजपुरी रहे जो भोजपुरी क्षेत्र बैठका में प्रचार होत रहा स्वराज खातिन, तो कौन भाषा में हो? हिंदी में हो ना, वह भोजपुरी में हो ना, भोजपुरी में हो। हिंदी जाके धीरे धीरे विकसित भई। हाँ। दीदी एक बार सरकार से बोल दी, मोदी जी से भी रिक्वेस्ट करी कि ये भाषा के अब दे दिया जाए, जे भी से कंसर्न लोग। हमके याद बा जब मोदी जी फर्स्ट आए रहन वाराणसी, उनका क्षेत्र है भोजपुरी क्षेत्र, ठेठ जी जी, तब बोलन हो जा जब लोग उनकर से मिलन कि एक पर ध्यान दिहन, तो कोई लोग जो भोजपुरी ही बेल्ट के लोग जो तनी हिंदी में आगे बढ़ गए बा, तो वो ओकरा तनी डर लगेला कि मत न हमार पदवा तनी डगमाडोल हो जाए। तो वो डर नहीं, डरे के कोनो बात नहीं बा। सब भाषा के ओकर जगह बाटे और सब भाषा के ओकर बराबर हक देबा, तो वो भाषा बहुत विकसित होला। वो भाषा आप भी जो हिंदी में लिखत पढ़ाई करत हुआ, तोहर
जो साहित्य बा वो भी अभिमन्यु अनंत जी हिंदी में लिखलन। सब पूरा विश्व अभिमन्यु अनंत जी के जानेला। काहे कि हो जाके प्रधानमंत्री जानेलन जा और हो जाके अभिमन्यु अनंत। लेकिन अभिमन्यु अनंत के जो भाषा जमा उमें जोन बाटे तो देखबा भोजपुरी के लहर बा, भोजपुरी के सुगंध बा, भोजपुरी के महक बा, भोजपुरी के लाश पसेना। हाँ कमाल के तब ई देखी मनोज भैया दीदी बैठल बानी दीदी पूरा विश्व के भोजपुरी के प्रतिनिधित्व करतानी। भले मॉरिशस के बानी लेकिन हर देश में गईल वहाँ के लोगन से जुड़ल। 2 गो झूठ फैलावल गईल दीदी। एगो पहिला कि भोजपुरी कइला से हिंदी के नुकसान हो गई, ये सबसे बड़ा झूठ। एगो झूठ ही कि भोजपुरी अश्लील है, अश्लीलता। ये 25-30 साल के कुछ गाना खाली लेके, जबकि भोजपुरी तो 1000 साल पुरान बा। बिल्कुल। तो 25 साल के खाली कहानी लेके हमनी के 1000 अपभ्रंश से चलत बाटे। हाँ तो भोजपुरी हमेशा से समृद्ध रहल बा, मिठास बा, अच्छा बाटे। आ एकरा अइला से सबके फायदा ही भइल बा, हर जगह देश बसावल। तो एकरा पर मतलब सरकार के हमनी से तीनों आदमी बैठल जाएगा बहुत। और भोजपुरी में बहुत कोमलता बाटे, बहुत मिठास बाटे। जैसे बोला हम तो जानीला सिंगापुर में एगो प्रोग्राम चलेला और जानी रज जी के, तो वो मिठासवे से चलेला वो प्रोग्राम। चलिए दीदी हमनी के वहाँ से चूंकि समेटे के बा कि भोजपुरी में सबसे पहले कौन संस्था स्थापित भइल एकेडमिक रूप में मॉरिशस में, कैसे स्थापित भइल? देखा मॉरिशस में हौजा परी जब देखल गए कि भोजपुरी हैजा के मिट्टी से, सुगंध से, हैजा के घाम से, हैजा के हवा पानी से भोजपुरी चलेला मॉरिशस में, तो एके बहुत मान्यता मिलल और क्रियोल के भी। और तब हम देखली कि एगो ज़रूरी बाटे कि एके जो ग्रास रूट लेवल पर चाहेला एके काहे हम सोचली जब लड़का लोग या कोई मनई लोग, कोई आदमी आवता गांव से शहर आवता पोर्ट लुइस में, तो वो भोजपुरी ना बोले, जानेला लेकिन बोले ना शर्माता। हम कईयों प्रश्न पूछली भोजपुरी में तो वो जवाब दे क्रियोल में या दूसर भाषा में। तो हम देखली कि ई तो एगो इन्फीरियोरिटी कॉम्प्लेक्स जैसे बन गल बाटे। तब मॉरिशस भोजपुरी इंस्टीट्यूट बनैली। वो एगो NGO रहल। कब के बात, कौन साल के? 1982 यानी कि 1982 में 1982 40 इयर्स 40 हाँ 40 हाँ हो गए। और वही समय सरकार देखला कि महात्मा गांधी संस्थान जो नया बनल रहल 73 में जब श्रीमती इंदिरा गांधी आ रहल मॉरिशस, तो वो ओकर MOU साइन हो रहल और बनल। तो महात्मा गांधी संस्थान में सोचल गए कि एगो डिपार्टमेंट ऑफ भोजपुरी फोल्कलोर और ओकर पूरा जोन बाटे चाहेला रहे के। तो वो डिपार्टमेंट मानला 40 साल से चलता। और ओकर हेड रहल डॉक्टर सुचिता रामदीन जी, जोन पुस्तक लिखलन एथी पर भोजपुरी गीत पे संकलन करलन और अनेक कैसेट बनैलन, लड़का लोग के CD बनैलन। हमरा याद बा कि आपके साथे वो आई रही मावलंकर हाल में 2000 हाँ, बिल्कुल। पेगी मोहन, डॉक्टर सरिता बुद्धू, डॉक्टर सुचिता रामदीन, सब लोग अरे सब याद करेला। हम में रहनी कार्यक्रम में मावलंकर हाल में साल 2000। प्रभुनाथ सिंह और डॉक्टर प्रभुनाथ तो बड़ी लड़का रहला तब। बहुत छोट याद था, लेकिन वो समय हम कविता पढ़ले रहनी मंच पर जी। तो वो मान ला ये सब मान ला एगो लंबा सफ़र है, एगो स्ट्रगल बात है। एकेडमिक लेवल पर कमवा चलल, लेकिन ओके मान ला और विस्तार चाहत करे के और चाहेला करे के तो अभी होवा था। अच्छा 10 को मान ली, जैसे यहाँ तो भारत में खूब धुआंधार लिखल जाता भोजपुरी, हर विधा में लिखल जाता। अगर वहाँ से हम जाने चाहें कि 10 या 10 या 15 बड़ा स्थापित साहित्यकार भोजपुरी के, तो के बा? मॉरिशस में हम बोलीला आपके चेहरा डॉक्टर मुनेश्वर चिंतामणि लिखले बारन भोजपुरी में लिखले होवन। हाँ अच्छा। हिंदी के हिंदी पढ़ावत रहलन महात्मा गांधी संस्थान में, उनकर PhD हिंदी में बा, लेकिन भोजपुरी में भी लिखत रहलन। और वो में हवन डॉक्टर
मधुकर भगत अनेक कविता लिखले हुअन भोजपुरी में। उनकर तो कृष्ण गोयंका जी, कमल किशोर गोयंका जी ओकर संकलन करले हवन। अच्छा। पूरा भगत जी के वो सब जो लिखाला। और एकर अलावा अनेक लोग लिखले बाटे। अभी तक फिलहाल महात्मा गांधी संस्थान से भी अनेक भोजपुरी के पुस्तक निकलल बा। हमर चले में हम लिखले हैं भोजपुरी के पढ़े खातिर स्पीक भोजपुरी, भोजपुरी बोला, भोजपुरी के व्याकरण, सहज व्याकरण बनैले हैं। और फिर भोजपुरी के जो रीत रिवाज बा मॉरिशस में, मॉरिशस परंपरा जो मॉरिशस के भोजपुरी परंपराएं बाटे। पूरा कोई पढ़ ले तो पूरा मॉरिशस के भोजपुरी ओके थी। आप तो पिछला 40-50 साल से काम करते हैं। एक मिनट, फिर हम जब देखली कि थी चाहेला और नया लोग के बढ़ावे के, तो दर्जने लोग के हम प्रोत्साहित कैलन जो हिंदी में लिखत हन। हम बोली आप लोग के घर में भोजपुरी बोले ला, भोजपुरी के इतिहास जाने ला, भोजपुरी के जितना ओकर में बहुत सारा सुगंध बाटे ओके फैलावा, भोजपुरी में लिखा, अपन कलम के आगे बढ़ावा। लिखे लगलन चाहू में लीलाधर जी जेकर पुस्तक अभी फिलहाल जमशेदपुर में अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन में ओकर लोकार्पण भयल। फिर हवन स कि महेश राम जावन लिखलन वो जोन गीत गवाए सिद्ध बसंत के लिखले रहलन। ओके प्रस्तुति करलन, तब भोजपुरी में भी प्रस्तुति करलन और ओके अनलन थी। और महेंद्र जोन प्रसाद जी, महेंद्र प्रसाद सिंह जी नाटक रंगश्री के ओके पब्लिश करैलन। ऐसे बा अनेक बातें, दर्जने बातें मॉरिशस में अब जोन भोजपुरी में लिखत होवन जा। तो ये सब साहित्य जोन बा हमनी के तो भंडार बाटे मॉरिशस में भोजपुरी साहित्य। जी। आपके बाद आप तो 40-50 साल देनी अभी भी लगातार काम करत हैं। ये लिगेसी के लेके आगे बढ़े वाला महिला लोग में की बा कि लोग कहता कि आप जो समर्पण के साथ, जो डेडिकेशन के साथ 50 साल से कहा कि एक लेके आगे बढ़े वाला केहू तो चाहिए मॉरिशस में भी, तो महिला लोग में के बा बस बहुत से कोई बातें महिला में भी पुरुष लोग में भी बा। और ऐसे ना चाहेला सोचे के कि कोई नहीं होई हम दीदी के बाद, काहे कि गांधी जी एगो रहलन ना। और ये अनेक नाम ऐसे रहेला कि एगो काम जब कर लेबा उ धारा से उ विश्वास से वो एगो मान एगो कल्पना से या एगो विजन से एगो दृश्य लेके चलेला। तो हमनी के ट्रेनिंग ऐसे होल बाटे युवा पीढ़ी में कि आगे बढ़ो। जब तुम, मेरे गुरु ने कहा मुझे, पूज्य स्वामी कृष्णानंद जी महाराज, जब तुम आगे पैर बढ़ा रहे हो तो कौन रोक सकता है तुम्हें। तो इस तरह के। और फिर गीता के जो द्वितीय चैप्टर बा, जो कर्म योग बा, तृतीय चैप्टर बाटे, ओकर आधार पर हमनी के ट्रेनिंग मिलल बाटे। तो इसे लगातार हमनी रात दिन खाली भोजपुरी सोचिला जा। भोजपुरी हम तो बोली ला हमारे एगो आंदोलन में, घर घर में भोजपुरी हो, आपस में भोजपुरी हो, खेतवा में भोजपुरी हो, बीरो में बीरो यानी कि ऑफिस, बीरो में भोजपुरी हो, पार्लियामा में यानी कि पार्लियामेंट में भोजपुरी हो, भोजपुरी बोला हो भोजपुरी। तो ऐसा एगो आंदोलन चलैले है जा कि भोजपुरी इज स्वीट, भोजपुरी इज ब्यूटीफुल, भोजपुरी इज रोमांटिक। हम तो बोलीला भोजपुरी में गावा, भोजपुरी में बोला, भोजपुरी में सोचा, भोजपुरी में नाटक करा, भोजपुरी में सपना देखा। तो हमार बाद जो अभी जे आंदोलन चलता
वो में पनपी ना अब बातें रीता पुनित जी हवन जोन गीत गवाए स्कूल के चलावत हवन, किरण जानकी जी हवन जोन अप्रवासी घाट में रिसर्च असिस्टेंट रिसर्चर हवन, वो खूब धुआंधार भोजपुरी बतियालन, टेलीविज़न पर प्रोग्राम करेलन, और अनेक ऐसे हवन जा जोन। दीदी ये से सवाल हम कोई नहीं हो कि अब रुआ तो काम करते नहीं उम्र में एक पड़ाव पर लगभग हम समझते नहीं 75 से ऊपर एज हो 80 के आसपास, लेकिन भाग दौड़ सब कई पूरा विश्व में जो नया जनरेशन आवता जरा लेके आगे लिगेसी के चले के बा ऊपर एगो नेटवर्किंग करे के हम चक्कर बानी कि पूरा एगो कनेक्शन हो जाओ पूरा विश्व के। और रउआ लोग जो कैले बानी जितना बुजुर्ग लोग वो लिगेसी के लेके वो काम के लेके हमनी में भी जोश आवे आगे बढ़ल जाओ, ताकि काहे कि रउआ कहनी है कि हर जगह बड़ा बात बा कि ऑफिस में भोजपुरी, खेत में भोजपुरी, गाना में भोजपुरी, स्कूल में पार्लियामेंट में ये इतना आसानी से भइल ना हो जितना हुआ लड़ाई लड़े के पड़ल हुई। हाँ। बहुत लोग विरोध में खड़ा हुई एकरा विरोध त ना जैसे दूसरा भाषा के लोग विरोध ना, लेकिन अकेले पर इलाक करेगी। हाँ सरिता करा था कमवा करे था अच्छा बा सपो माने कि हवन सा, लेकिन कोई लाठीवा लेके एक जना के पड़ेला। गांधी जी एगो लाठी चलैलन लेके आगे बढ़लन, एगो नमक उठैलन सॉल्ट मार्च में ना, तो कितना कोई चला। तो अभियो देखा जो 40 साल से जो हम करते आवत हैं तो ओकर फल अभी मिलता। अब अंतर्राष्ट्रीय भोजपुरी महोत्सव जब हो जाए मॉरिशस में, अनेक भोजपुरी महोत्सव बा सुचिता रामजिन के समय में हो रहा 2000 में, ओकर बाद में भी 2001 में जगदीश गोवर्धन जी भी अपन हौजा परी ओकर में एथी अपन विभूति देले हवन। तो जो हैजा के मॉरिशस में मिनिस्टर रहलन, भारत में मॉरिशस के राजदूत रहलन मुकेश्वर चुनी जी। तो जगदीश गोवर्धन वो 2009 में एगो महोत्सव करलन मॉरिशस में। फिर हमनी के मॉरिशस सरकार के ओर से 2000 हमार एथी से 2014 में जो कि आप लोग 80 गो कवि, लेखक, साहित्यकार, पत्रकार आदि सबको यालू में मॉरिशस में। तब बहुत ओकर से फ़ायदा ही होवेला कि जानकारी बढ़ेला और अंतर्राष्ट्रीय हो जाला। अब मॉरिशस सरकार के चाहता कि मॉरिशस के एगो भोजपुरी फ़ोन के भोजपुरी के 30 करोड़ बोले होला या जाने होला या इमे विचार करे होला या फिल्म बनावे होला बाटे या बिजनेसमैन बा या टूरिज्म करता, ट्रेड करता, बिजनेस करता, वो भले ही ना बतियाता रोज़ भोजपुरी, लेकिन भोजपुरी में वो सोचता भोजपुरी बा ओकर बैकग्राउंड बा ओकर जाहिर लइकवन ना बोलता भोजपुरी चाहे इंडिया में चाहे मॉरिशस में, लेकिन वो लोग के बात ज़मीनी कॉन्टैक्ट बातें कि भोजपुरी घर के वातावरण है, परिवार के वातावरण है। शादी बियाह में गए ल गीत सुन ल, खान पान जोन बातें ओकर हम तो बोलीला कि एक दिन भर में मॉरिशस में जैसे कि एगो कैंपेन चलावत हैं कि कहे कि आज के मॉडर्न लिंग्विस्ट लोग बोलता कि इफ़ यू नो 100 वर्ड्स इन ए लैंग्वेज you know that language, you know that language। और 400 जे जाने ला तो वो मान ला खूब मस्त खूब। हाँ तो अब तो मॉरिशस में ये सब शब्द चलता, लोटा, थाली, कपूर, मंदिर, फुकनी, क्या बोलबा, बेलना, चौकी, कढ़ाई, हमार करछुल, झरना आदि सब तो ये सब के लेब और नमुए तो इतना बाटे तो उ सब के लेब तो 100 गो सब तो कोनो लड़का जानता चाहे नहीं बतियावता, लेकिन बतवा तो बाओ कर वोकाबुलरी में ना गीतवन में बाटे ना। सोना नोयन के गीत कितना चलेला, हमार बसंत सुपौल के गीत कितना चलेला, दो गोला करेलन कैसे बोला जरा गमट गीत गीत गवाई सब तो चलता मॉरिशस में। तो दूसरा देश में भी बात जैसे कि आप बोल ना क्रिस राम खिलावन सूरीनाम में परामार हो जा तो बैठक गाना जो गावेला वो माना दीवार फट जाए। और वो लोग न्यूयॉर्क में जा कर के और दाल पूरी खाना, मॉरिशस में फास्ट फूड बन गए बा, दक्षिण अफ्रीका में फास्ट फूड, न्यूयॉर्क में दाल पूरी तो ये सब माना भोजपुरी कल्चरवा चलता ना। मनोज भैया
दीदी के विजन देखी, ई विजन हम दर्शक लोग से भी बतावे के चाहब कि भोजपुरी के मतलब ही ना भइल कि खाली कविता कहानी या कथा साहित्य। भोजपुरी 30 करोड़ के जब बात करते हैं जा तो कारपोरेट में भी आवे। हाँ, वो सोच ओकर में भोजपुरी अगर कुछ फोन। नहीं बोलत नहीं की, अगर सब खाना खाता भोजपुरिया, दाल पीठा, दाल में के दुल्हा रसिया, तो एकर मतलब भोजपुरी से और दुल्हा जुड़ल बा। दुल्हन बोला दुल्हा जाला। दुल्हन गाना शादी सुनता, बियाह में जाता। गाना सही समझता, बात, सही एकर बात। मतलब भोजपुरी से जुड़ा था। जुड़ल बा। माने जौन शुरू में लोग हाँ। बात करी भोजपुरी माने संस्कृति, संस्कृति। खाली भाषा ना, ना। वो कल्चर से जोड़ के, वो जड़ से जोड़ के रखे के कोशिश बा। बिल्कुल। तो ये अंतर्राष्ट्रीय भोजपुरी महोत्सव जन होय, यही से महोत्सव बोली जा। महोत्सव माने यू आर सेलिब्रेटिंग, वी आर सेलिब्रेटिंग भोजपुरी मॉरिशस में। और ये ओकर टूरिज्म भी आयु में जे बड़ा बड़ा जोन बिजनेस टाइकून बातें, चाहे यूएसए बाना भोजपुरी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका बैठल बा हुआ, कनाडा में, फिजी में, ऑस्ट्रेलिया में, न्यूजीलैंड में, साउथ अफ्रीका में, नाइजीरिया में, चाहे जहाँ से भी, सिंगापुर में। तो वो सब जब कैरिबियन कंट्रीज़ में वो सब जब आए, अब भारत से जुगा जुगा, नेपाल से वो सब आए बैठी, अब बातचीत करी कि हमनियों के तो यही प्रॉब्लम बा, यही समस्या हुआ बा, हमनी के लड़का कैसे के आगे बढ़ाए। तो ये सब जब होई बातचीत, तो सकल जाए एगो मीटिंग बनी कि एगो तक कि भोजपुरी के 2 बरिस पर, या कि 1 बरिस पर 2 बरिस खाली मॉरिशस में ना हो, ऐसे हर एगो कोना में, जैसे विश्व हिंदी सम्मेलन होला तो भोजपुरी फोन देश में भी होई। और एकर अलावा एगो चीज़ चाहेला, भोजपुरी में जे लिखता तो ओ जेकर उपन्यास, ओकर उपन्यास के चाहेला ऐसन दर्जा एगो रहे के, ऊ में एगो कोडिफिकेशन देवब जा, एगो मान ला एगो टीम बैठी, जैसे कि बड़ा बड़ा से, जैसे MK जी हवन, मृत्युंजय कुमार जी, जैसे जे बिंदिया लिखले बा, गंगा विदेशी, गंगा रतन विदेशी, ऐसन बड़ा नॉवेल है जे पढ़ ले बता, वो तो मान ला ओकर बहुत ही ऊंच स्टैंडर्ड बा। विदेशियान फूलसिंगी पांडे कपिल के कोई ओके ट्रांसलेट कर ले बा पेंगुइन में। तो ऐसे जब नाम हो जाए भोजपुरी के लेखक लोग के, उपन्यास कार के, तो मान ला ओकर भोजपुरी के और दर्जा बढ़ जाए। तो यही से वो अंतर्राष्ट्रीय भोजपुरी महोत्सव 2024 में ये सब बात जब आए, तो मॉरिशस भी एगो हब हो जाए फिल्म के। खाली भोजपुरी सिनेमा बोलत हुआ ना, जब भोजपुरी सिनेमा भी कैसे ओके बढ़ावल जाए, खान पान के एगो भोजपुरी सा विलेज जैसे बन जाए, तबे वो भोजपुरी के ज़्यादा से ज़्यादा बढ़ते जाए। दीदी 10 साल होके जाता, हमने के थोड़ा सा जायका बदलत जा। मनोज भैया भी वो गाना पर खूब थिर कर रहे, हम भी थिर कर रही, वहाँ बहुत पॉपुलर वो गाना। हमने के चाहे एक बार वो गाना हो जाए, कान के झुमका गिरता था गिरे द गावत साथे तू तो सुनले हो रीता पुनीत जी के गीत गवाई गिटारिन लोग से। वो 70 गो महिला लोग बा गीत गवाई में, हम चैनल पर भी अपना रखले रहनी, और वो लंबा 4 घंटा कार्यक्रम हमने गए सब पर डांस भी खेले रही सब। तो हो जाए अब आगे झूमर। हाँ झूमर, हम कोरस करब, हम मनोज भैया कोरस करब। बोला था कान के झुमका गिरता त गिरे द, पतरी कमरिया डोलाता ता डोले दे, पतरी कमरिया डोलाता ता डोले दे, नाक के फुलिया गिरता ता गिरे दे, नाकों के फुलिया गिरता ता गिरे दे, हो पतली कमरिया डोलता ता डोले दे, पतरी कमरिया डोलता ता डोले दे, पतरी कमरिया। तो देखनी रहुआ ये अनौपचारिक बातचीत में कई गो रंग शामिल भइल रहल, और अंतर्राष्ट्रीय दीदी, मॉरिशस के दीदी, और खुद एक एक गो हर्फ, एक एक गो शब्द चुन चुन के एगो किताब तैयार करे वाली मेहनती दीदी से हमनी के प्रेरणा लेवनी चाहिए।
और वह लोग के भी अच्छा लागल होई कि कुछ सीखे के कुछ समझे के मिलल। ए खातिर ई भोजपुरी संसार राउर धन्यवाद ज्ञापित करता और हम चाहब कि रउआ ए चैनल के खूब लाइक करी, शेयर करी और अपन कमेंट्स लिखी। जोन अंतर्राष्ट्रीय स्तर पे आज जोन बहस भाई रउआ मॉरिशस से संबंधित सवाल पूछ सकेनी, हम दीदी से बात करके उसका जवाब दे और ए चैनल के सब्सक्राइब करें। धन्यवाद, प्रणाम। नमस्कार।